कौन कहता है कि ख़वातीन को इज्जत नहीं मिलती? अगर कोई औरत फेसबुक पर अलिफ बे पे ही लिख दे तो 540 लाइक और 200 कमेंट 1 घंटे में ही आ जाते हैं। पढ़ाई हमारी, शादी हमारी, फ्यूचर हमारा, रिश्तेदारों को पता नहीं टेंशन क्यों होती है। एक दिन पप्पू पार्क में बैठा एक के बाद एक टॉफी खाए जा रहा था। पास ही बैठा एक आदमी ये सब देखकर बोला कि बेटा, जो ज्यादा मीठा खाता है वो जल्दी मर जाता है। पप्पू, आपको पता है कि मेरे दादा अब्बू की उम्र 100 साल थी। आदमी, यकीनन वो भी मीठा कम ही खाते होंगे। पप्पू, नहीं, बल्कि वो अपने काम से काम रखते थे। उस्ताद, मैंने कल तारीख याद करने को कहा था। जिस लड़के को याद है वो अपना हाथ खड़ा करे। तमाम क्लास में से सिर्फ एक लड़के ने हाथ खड़ा किया तो उस्ताद बहुत खुश हुआ और उससे कहा, अच्छा बेटे सुनाओ। लड़का, सर आज 5 तारीख है। एक सरदार कहीं जा रहा था कि एक गधे ने उसको दुलत्ती मारी तो सरदार को बहुत गुस्सा आया तो उसने भी अपनी टांग जोर से गधे के पेट पर मारी और कहने लगा, तू क्या समझता है कि मैं तुझसे कम हूँ? हर आदमी इतना बुरा नहीं होता जितना कि उसकी बीवी उसको समझती है और इतना अच्छा भी नहीं होता जितना कि उसकी माँ उसको समझती है। हर औरत इतनी बुरी भी नहीं होती जितनी के शनाख्ती कार्ड की फोटो में नजर आती है और इतनी अच्छी भी नहीं होती जितनी के फेसबुक और व्हाट्सएप पर नजर आती है। एक सरदार जी बेकरी वाले से शिकायत करते हुए, आपकी डबल रोटी बहुत बासी है। बेकरी वाला, अरे तुम तो उस वक्त पैदा भी नहीं हुए थे, मैं उस वक्त से डबल रोटियां बना रहा हूँ। सरदार, अरे यही तो मैं भी कह रहा हूँ कि तुम उस वक्त की डबल रोटियां अब क्यों बेच रहे हो। एक दुकान पर प्राइस लिस्ट टंगी हुई थी। उस पर लिखा था, चावल 1 रुपए के 10 दाने, दाल 50 रुपए के 10 दाने, तेल मीठा 5 रुपए का 10 पाउंड और लिस्ट के नीचे एक ज़रूरी नोट था, जो आदमी इतनी चीज़ें हमारी दुकान से खरीदेगा उसे देसी घी मुफ्त सूंघने को मिलेगा। एक शादीशुदा जोड़ा पार्क में सैर कर रहा था कि अचानक एक कुत्ता दौड़ता हुआ उनकी तरफ आया तो खामन ने बीवी को ऊपर उठाया ताकि कुत्ता बेशक उसे काट ले लेकिन उसकी बीवी को कुछ ना हो। कुत्ता आकर थोड़ा सा भौंका और एक तरफ को भाग गया। खामन ने बीवी को नीचे उतारा। शौहर का ख्याल था कि वो उसकी तारीफ करेगी, लेकिन नीचे उतरते ही बीवी ने चिल्लाकर कहा, लोग कुत्ते को भगाने के लिए पत्थर या फिर डंडे का इस्तेमाल करते हैं, लेकिन तुम अजीब आदमी हो जो कुत्ते को भगाने के लिए उसके ऊपर अपनी बीवी ही फेंकने लगे थे। सबक, बीवी बीवी होती है। शुगर की बीमारी इतनी बढ़ गई है कि लोग मीठा खाना पीना तो क्या, मीठा बोलना भी छोड़ गए हैं। सच है भाई, सच है। कदम वहीं रुक जाते हैं जब कोई कह दे, रुको चाय बन रही है, पीकर जाना। एक आदमी बाजार से गुजर रहा था कि पीछे से किसी ने उसके सर पर चमाट मारी। उस आदमी ने घूमकर देखा तो एक बदशक्ल आदमी खड़ा मुस्कुरा रहा था। चमाट खाने वाले आदमी ने गुस्से से कहा, ये क्या बदतमीजी है? बदशक्ल आदमी ने कहा कि बदतमीजी नहीं जनाब, आपके सर पर मक्खी बैठी हुई थी, मैंने उसी को मारा है। एक मुसाफिर एक बड़ा सा सूटकेस लेकर बस में सवार हुआ। कंडक्टर ने कहा, 40 रुपए तुम्हारे और 80 रुपए इस सूटकेस के। तो इस बात पर उस मुसाफिर ने काफ़ी देर तक कंडक्टर से झगड़ा किया कि सूटकेस का किराया ना लें, लेकिन उसकी एक ना चली और आखिरकार उसने सूटकेस खोला और कहने लगा कि बेटा बाहर निकल आओ।
اس طرح تمہارا کرایہ کم لگے گا۔ ایک سونے کے بیوپاری کو اسپتال میں لایا گیا۔ وہ حادثے میں شدید زخمی ہو گیا تھا اور آدھا بے ہوشی کے عالم میں پڑا تھا۔ نرس تھوڑی دیر کے بعد اس کا ٹمپریچر لے رہی تھی اور ڈاکٹر کو بتا رہی تھی کہ ایک بار اس نے کہا 101، دوسری بار اس نے کہا 102 اور تیسری بار نرس نے کہا کہ 103۔ یہ سنتے ہی تاجر زور سے چیخ کر بولا کہ 115 پر سارا مال بیچ دینا۔ اس دنیا میں نا دو طرح کے لوگ ہوتے ہیں، ایک وہ جو کہتے ہیں وہاں سب ہوں گے یار مزہ آئے گا، اور دوسرے وہ جو کہتے ہیں سب ہوں گے یار مزہ نہیں آئے گا۔ تاریخ گواہ ہے کہ کپڑے دھوتے ہوئے مردوں کی جیب سے نکلنے والے پیسے آج تک کسی عورت نے بھی واپس نہیں کیے۔ ماں پپو سے بیٹا جاؤ ذرا ہمسایوں سے چمچ مانگ کر لاؤ۔ پپو امی انہوں نے چمچ دینے سے انکار کر دیا ہے۔ ماں یہ لوگ بھی نا دن بدن کنجوس ہوتے جا رہے ہیں، جاؤ الماری سے اپنا نکال لاؤ۔ پپو سر میں تو اس لیے پریشان ہوں کیونکہ آپ نے مجھے حساب میں 0 نمبر دیے ہیں، لیکن آپ کیوں پریشان ہو؟ استاد میں اس لیے پریشان ہوں کہ اس سے نیچے کوئی اور ہنسا نہیں تھا جو میں تمہیں دیتا۔ استاد پپو سے آج تم نے کوئی نیک کام کیا ہے؟ پپو نے جواب دیا جی ہاں سر، آج بس میں ایک عورت سوار ہوئی، ٹکٹ لینے لگی تو پتہ چلا کہ اس کا پرس کہیں کھو گیا ہے۔ استاد نے خوش ہو کر کہا تو پھر تم نے یقیناً اپنی جیب سے ٹکٹ کے پیسے دیے ہوں گے۔ پپو نہیں سر، میں نے صرف اسے پیدل چلنے کا طریقہ بتا دیا تھا۔ میں نے سنا ہے کہ لڑکیوں پر نظر رکھنے والا برا آدمی ذرا دیر سے ہی بوڑھا ہوتا ہے، کیونکہ ہر حسینہ کو دیکھ کر اس کا دل زور زور سے دھڑکتا ہے اور اس سے اس کے دل کی تمام شریانیں کھلی رہتی ہیں۔ آج کل رشتے کروانے والیاں بڑے ہی فخر سے بتاتی ہیں کہ لڑکی کی ماں نہیں ہے۔ ایک بچہ خوش ہو کر دوسرے بچے سے میں نے سنا ہے کہ تم دوسرے بچوں سے یہ کہتے ہو کہ میں بہت ذہین اور عقل مند ہوں۔ دوسرا بچہ ارے بھائی تمہیں تو پتا ہے مجھے جھوٹ بولنے کی عادت ہے۔